जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमर आरंग वाली मौसी फोन करे रहिसे, कहत हे कि लइका ल ना रे सर्दी खांसी हो गे एकदम ज्यादा, तो मोला डाउट लगत हे कहीं ये निमोनिया तो नहीं हरे, ये निमोनिया नहीं हरे, नॉर्मल सर्दी खांसी, एला कैसे पहचानबो? तो संगवारी हो, आज मैं आप मन ल बतात हूँ कि नॉर्मल सर्दी खांसी का हरे और निमोनिया के लक्षण का हरे। देखो भाई, नॉर्मल सर्दी खांसी ना, सर्दी के सिरप और खांसी सिरप देबे ठीक हो जी, लेकिन अगर निमोनिया के लक्षण है ना, तो अस्पताल में भर्ती करे के जरूरत पड़ सकत है। अब का का हरे निमोनिया के लक्षण? पहला लक्षण हरे सांस के दर बढ़ना। 2 महीना से लेके 12 महीना तक के लइका के अधिकतम सांस के दर रहिथे 50 प्रति मिनट। अगर सांस ले के दर 50 प्रति मिनट से ज्यादा हो गए है, तो निमोनिया के लक्षण है। 1 साल से लेके 5 साल तक के लइका मन के सांस ले के दर अधिकतम रहिथे 40। अगर 40 से ज्यादा हो गए, 40 प्रति मिनट से ज्यादा सांस के दर है, तो निमोनिया के लक्षण है। और एक और लक्षण बतात हूँ, छाती के अंदर धंसना या पसली के अंदर धंसना, या कई बार छत्तीसगढ़ी में कइसन कहिथे, पलई चलत है लइका के, तो पलई चलत है अगर, तो वह निमोनिया कंफर्म हरे, तो तुरंत अस्पताल लेगो, डॉक्टर दिखाओ। हो सकत है लइका के ऑक्सीमीटर में सेचुरेशन 90% दिखाए, 94% दिखाए, ओकर पर मत जाओ। अगर छाती अंदर धंसत है, सांस के दर तेज है, तो निमोनिया हरे, तुरंत अस्पताल लेगो। अब एक और रूप बतात हूँ, गंभीर रूप। निमोनिया के गंभीर रूप काला कहिथे? अगर ये सब लक्षण के साथ साथ लइका अगर सुस्त पड़ गए है, अल्लर हो गए है, या फिर बेहोश हो गए, तो गंभीर निमोनिया है। लइका पहले बने खावत पियत रहिस, अब पानी घलो नहीं पियत है, तो वह गंभीर निमोनिया है। नानकिन लइका माँ के दूध पीथे, अब माँ के दूध घलो नहीं पियत है, तो ये गंभीर निमोनिया है। लइका ह एकदम झटका आवत है, ऐसे ऐसे करत है, सुस्त पड़ गए है, या फिर एकदम अकड़त है शरीर ह, झटका आवत है, तो गंभीर निमोनिया के लक्षण है। और एक और लक्षण बहुत इंपॉर्टेंट, अगर लइका के माथा ह नीला पड़त है, अउ होठ नीला पड़त है, जीभ नीला पड़त है, सेंट्रल साइनोसिस कहिथन एला हमन, अगर ये लक्षण है, तो अर्जेंट भाई दौड़ो अस्पताल लेगो, है ना, ये निमोनिया के गंभीर रूप हरे। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला बताए हूँ नॉर्मल सर्दी खांसी से निमोनिया ल कैसे हमन अलग करथन, और निमोनिया है तो तुरंत अस्पताल लेगना है। ठीक है, समझ गए ना आप मन? धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।